चिन्हाइए जाता है कहत है कि यही में लोग चिन्हाई कि के लइका के मम्मा हो के फूफा हो ई काहे खातिर कहत है कि 10 20 50 मिल जाओ हमरा तो ऐसे नहीं मन जाके वो कटोरा लेके भीख ना मांगो दे दे राम दिला दे वाले सीता रे बुरबा कहीं क्या स्टेज के नीचे उतर जाता रहे ब्यास के गरिमा हो ई लौंडा के काम हो बट रहता आराम व्यवस्था बनी ले जमाए जमाए भल बनू ताहना रेल दब के अरिए जीवन त मरिए जेबा यहाँ जातना लोग जुटल बा टोटल प्रदुमने परदेसी के फैन हलो ध्यान दे बात पर हां वही खातिर तू आइल अपने से तू कहिए दिलावे से मोर खुशी का चाहिए तम बाबू हारमोनिया टान लोग तनी ऑपरेटर बाबू बड़का स्टेज में तनी हमरा के एगो प्रदुमनो परदेसी जी नचनिया ले आइल हां वो मुर्की मारी जन तनी के तरे हे डार पर ले केस बर होले भी आ जब मुर्गी के धा लगी नु त केसवा पलट के आगे खाली बुझाई कि अनहरी जाए वो केस पटुआ जनतन के तरह न तरे अरे कि एतर एगो धा चाहिए ई सुंदरपुर गइल हो हां है देखा इनका नचनिया के नची है कि अतने पैसा लेवे दो तने ना बादों में कौन नहीं शिकारी बाबा दीपनारायण बाबू वैशाली मंसूरपुर सराय के धरती से 502 रुपया का पुरस्कार रुआ दे दिले बा जाई जहां रही राजा बन के राज करत रह हां रजिए भोगली व्यास जी के नचनिया जनतनी के तरह मुर्की मारे के तरे कि ए तने इनका नचनिया कहीं नाच हम दिखाओ फिर से दिखा दी कि एक तने मंच कबार के रख दिया हमारा नचनिया का मर्दवा दोस्त देता कि हेंगा हेंगा नाचेली हेंगा नाचेले ई जोन है नाच देले हो बुझाइल हो कि चापा कोल हलावत मर्दवा नचनिया का दोस्त देता पहले अपन अंदर झांक के देखो कि का कमी बा झांको दूसरा के तू दोस्त वाले के होता रहो जितना तू मोछ पता फिर लो उतना हमरा लगे ना तो तुरंत व्यवस्था चिन्हत नहीं खा तू खारा काहे भइल हो तू खारा काहे भइल हो जनतनी काहे खड़ा भइले हो बता दी हां बता दी इनका पीछवा एगो कीड़ा हो कीड़ा मरल बा जिंदा बा और कीड़वा जैसे जैसे कहे लगे वैसे वैसे करे ले हम नाचत गइनी हां पीछवा से इनकर कीड़वा कहता उठ आई ना उठते तो वही जो कुछ से न काट ली हालांकि वो छोट कीड़ा मर जाई लेकिन वो छोट कीड़ा के मारे खातिर एगो मोट कीड़ा यूज करे के पड़ी जय हो प्रदुमन परदेसी जी भी रहुओ खार होकर डलवा ले माला ना डाली ना रहुआ उ छलक है तो हमरा से कहे रहुआ आके ना भगी है गोड़ हाथ धो के डलवा मिन कर माला बहुत सुंदर पैसा लेला हाथ में धरो हाथ में बहुत सुंदर और मेरे डिस ब्रेक मरले रही हम के पावर ब्रेक मारी की रहे दी रोवे लोग बताए मारी हमारे में तई मरवाई है नु पूछ ली पहले अपना नचनिया से पावर ब्रेक गलत नहीं है हमारे में तो तोहरो मरवावे को होई लइका माई से कहले कि हम आई अरे विद्या के तक दो मेरा सेंटर लिख तको अरे विद्या के अभी नहीं खे जब हम गा लेता नहीं तो सब लोग उठ के खाए चल जाए एक जोरा से जितना देरी गई है प्रदुमन जी आराम से रवा सब खाए आई फिर जब बंद करे लगे है तो आके रवा सब बैठ जाए सही बात गलत नहीं किनु कहा अच्छा नचनिया हमार तैयार हो गई होका तो तनी चली आवो चलो गाड़ी छोड़ो आवो तो तनी गाड़ी उड़ी छोड़ के आवो चलो लौटा भाई आजा
एगो औरी आवश्यक सूचना बा, एगो गाड़ी खुल गल तो ड्राइवर लोग के खैर नहीं खे ना हम कह देतनी भाई जकार्ता पैसा काटो लोग चाहे ना हम काट ले हम तो हम कहतनी कि एगो गाड़ी ना खुली रात भर प्रोग्राम देखे के बाद दुल्हे राजा के बड़े भाई के आदेश आइल बा एको गाड़ी ना खुली नृत्यांगना चले अब हमरा आवाज के सुनत रहता अब किर जाओ हम भजन गाई हुड़का बजा के गाई तने हे खार करत हो एक बार जितना लोग जाइल बा सब लोग जोरदार जयकारा बोली माई के नाम पर सारा लोग चल जाए जब बैठी है तब फिर सारा लोग चल जाए ई कहला से तारा कोई गो लोग गइल बता दा तू गई बा हो आसाराम के पोता का बुझल कि हमको आदम तो लोग चल जाई भल बड़ा दुनिया से कार के भाई बड़ा तोहरे लोग संगीतवा देखेल बा हमार लोग देखे नहीं के लोग ई देखेला कि प्रदुमन परदेसी अपना प्रतिबंधी कलाकार के केंग और रेलता लोग खाना छोड़ के भी हमार कार्यक्रम देखेला के आर पंकज फिल्म्स देखी चैनल लागल बा सामने आज जितना वीडियो चढ़ता अपलोड होई जेकरा रुपया देवे के बा स्टेज पर आके अपन चेहरा दिखा सकेला कैमरा में उ कैद हो जाई YouTube पर चढ़ जाई अमर हो जाई हम मरे हमर लइका देखी हमर लइका मरी ओकर लइका देखी ऐसे जेकरा देवे के बा रुपया आके अपन चेहरा कैमरा में कैद करा ली आ पैसा 2-4 पैसा जो हम देवे के बाद दे दी हम ई ना कहम कि यही गीत में लोग चिन्हाई कि के पापा के फूफा पैसा टाने के बुद्धि सीख ले बड़ा के पापा के फूफा के दूल्हा के मामा हो ओसनी मन कटोरा नहीं खाता सुनो ना गमछी हैंगा बना लगा भैया 10 रुपया दे ना ये जाके करो ब्यास लायक तू नहीं खाए रोशन भाई हमारा मर्दे लाज लगेला को कल पैसे तू चलो ताड़ो साफ तू चले लायक नहीं खरे मर्दे लेकिन चलो खैर कोनो बात ना गणेश जी का हमने का बुलाए बुझा हे इतना अलबलाइल ऐसा हुड़का बादक नहीं खा देखले का हाँ तो सावन में सियार जनल में भादो में बारे आ कॉलेज ऐसा बारे ना देखा अरे सियारा तोर जन में कतना सियारा मामा लगे तो झाल धीरे यस सर पप्पू मिस्त्री जी के ओर से है देखा पप्पू मिस्त्री 51 रुपए का पुरस्कार मिलल बा रहुआ तो हमारा उस्ताद बुझाते हैं हार्दिक अभिनंदन रही भगवान से प्रार्थना रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लागत पूछली कहां से आइल बारे ए बाबूआ काठिए के बनल बरुए माई के मंदिर बा काठिए के ओमे लागल बा केवार हो काठिए के त ई सवाल रहे पुरनका जमाना के हम गीत गावत तनी आज के हई भौरा छपही गौ नहीं हम नहीं खिगाओ हम पुरनका गीत संगीत के तनी ज्यादा लाइक करीला पैसा ले ली ए मर्दे हमरा कहीं में बहुत सहीबो लोग पैसा ले ली केने से पीछे से ई न चले बारे तो हमरा वे लोग से एगो राय लेवल चाहता नहीं इनका नाच के जवाब दी की रहे आया जल्दी आ जाओ इनका नाच के जवाब दी की रहे दी तो सब कोई हाथ उठा के ताली बजा के भाई के अपना सुना देवे की कार्यक्रम शुरुआत करी सब कोई ये जहां सब कोई आओ तो मिजाज में एकदम समय ना हटाइलो कामन बा समय ना तो हटवा दे का चाहे तरह के खुले में करी हो ना तो डरेरो बाबा के बताई मुंह तोरा के न चले बड़ी ब्यास के नियम हो हम तो छोड़ देले बानी कुल कोई प्रतिष्ठित बन के सोचा तानी कि मार्केट में हम गाई लेकिन 12 से 2-4 गो ही तो हमरा के अस्थिर नहीं खौसा रहे जौन जहां बा प्रदुमन परदेसी के कबाड़ो ही के फेर में लागल बा का कहीं हमरा मुंह से त निमन नहीं खे निकलत बाउरे निकलत लेकिन बर्दाश्त करके हम निमन निकालत लइका माई से कहले की माई हे बीड़ा के बजवैया शुरू करो तनी गौनैया का हो का शुरू करो तनी गौनैया गौनई
शुरू होता रोशन भाई शुरू होता ई का हजन मरनी है हे पीरा के बजबैया बताओ ई का हो अरे धोक के बताओ का हो देखो ई डांड में जोन बोले बनी गमछी ह लामा हो हाई जोन पियर का बाई कुर्ता मुंह पर हंसी नहीं खे ना आई एकरे के धोती कहल जाला तू तो समझ गल होबो कि लो ई का पूछत है भाई गलत नियत ना जैसन पियब पानी ओसने निकली पानी जैसन खइबो ओन ओसने रही तो हे बीड़ा के बजबैया शुरू करो तनी गो भैया बाकिला नाल झाल बेंजू साथावा हमारा रथवा के लगाम तोहरे हाथावा राजा राजा अच्छा ये बताई रोलो ई कतना बड़ो न्याय कर रहा है ये कतना बड़हन गलती कर रहा है ये भी नाचते नाचते मेरे दल में गया था ये आया था ना तू यार लहनु रघु लोग देखनी है यार लहनु हमरा दल आया था लेकिन हम कुछ कोई नहीं है हम कुछ कोई नहीं है ना कोई नहीं है ना करब हमारा उसन संस्कारे नहीं खे लेकिन जब इनका दल में बनी है अरे रथा की लगा चाचा जी पुरस्कार देनी हमारी उम्र रहुआ में लाग जाओ पुरस्कार कुछ दिन और रहुआ दी फिरोज भाई यही हाल बा बाबूआ पुरानिया लोग गावे बजावे अरे महाराज नाना प्रकार के पचरा होके देवी दुर्गा माई के मंदिर में जाओ लोग एक से एक पुराना लोग आवे वैद्य लोग आवे भगत आवे लोग भक्ति आवे लोग गाँव के लड़का पर भूत उखाड़ देवे बाबूआ गिरे खातिर तो चटाइयों पर गिर के केहू के गोड़ टूट जाता लेकिन तनी बैठबू का छाया ओइजे बैठा ना ओइजे पुरनका लोग में इतना ताकत रहे माने कि जानी 60 65 साल के भगत लोग रहे जब वो लोग के देह पर माई आवो 4 पुरसा ऊपर कूद के नीचे बिगा जाए लोग कोनो असर अलग ना टूटे काहे माई के कृपा रहे गाँव के कोनो लड़का पर जाने कि भूत उखाड़ देवे लोग परदेसी जीव हमर है गाँव के लड़का पर जाने कि भूत उखाड़ देवे ना लेकिन बताई को हुरकावा बजा लेवे दो